रेला वालेआ रेला नू बेच के, नमां ब्याह करवा लै अपनी माए नू बेच के। दोस्तो, एह् जेह्ड़ा गीत सुना करदे हे, इस गीतै दे बिच नार ते कंत दा कटाक्ष चला करदा हा, वार्तालाप चला करदा हा। ते कंत केह् जवाब दिंदा? आखदा, "माए गी क्यों बेचां? ओह् ते मेरी अपनी जननी ऐ, बेचंग मैं तुगी जेह्ड़ी तू पराई जाई ऐ।" रिश्ते दी कदर ते रिश्ते दा मजाक दियां गल्लां चला करदे हां। इक नार बैठी दी ऐ, उं'दे कन्नै गल्ल कत्थ करने आं, उं'दे मना दी गल्ल बी थुआढ़े कन्नै सांझी करने आं। केह् नांऽ जी थुआढ़ा? किरण शर्मा। किरण जी। हां जी। आखदे भई खाल्ली इलाके च किरण जे पवै कुतै ते ओह् शैल लिश्कदी ऐ, प्हाड़ें च बूह्टें बिच गै छिंबड़ी दी रौंह्दी ऐ, पूरी रोशनी निं ओह्दी औंदी बाह्र। पर एह् हून प्हाड़ी कंढी, मारू कंढी दे बिच, हां जी, इक किरण खिड़ी जेह्ड़ी, हां जी। केह्ड़े इलाके दी ऐ? हां जी, मेरे इलाके दा नांऽ ऐ पातनिहाल। पातनिहाल। मेरा ब्याह होए दा ऐ बजाल ते। बिल्कुल, पातनिहाल ते शैल खिड़दी ही। हां जी। पर सेह्त हून बनी इत्थै निं ऐ जां उत्थों भत्त खाद्धे दा पातनिहाल दा, ओह्दे कन्नै बनी दी ऐ? हां जी, एह् बनी 50-50। अच्छा, अद्धो अद्ध। हां जी। असर ऐ, अद्धा पातनिहाल दा, अद्धा बजाल ते। अद्धा बाजरे दे ढोडे दा बी असर पेई गेदा। इक गल्ल जि'यां गीता दे बिच गल्ल चला करदी ही, हां जी। भई वार्तालाप होआ दी ही, जेह्ड़े सौह्रियें दे इलाके दे रिश्ते न, उ'नेंगी सारें गी बेचदी ऐ नार। हां जी। पर ओह् पुत्तर समझदार आखदा, "भाई, में अपने रिश्ते की बेचां? तू परानी जाई ऐ, पराई जाई ऐ, में तेरा गै सौदा करी आऊं।" हां जी। क्या जेह्ड़ा घरा दे बिच अस दिक्खने आं, अज्जकल हर घर दे बिच कुंडे खड़का करदे न। हां जी। कोई बिरला घर लभदा जिस घरा दे बिच सुख समृद्धि जां शांति दा वास ऐ। हां जी। हर जेह्ड़ी अज्ज दी ब्याही दी नूंह् औंदी ऐ, ओह् सोचदी मिगी ऐसा घर लब्भै जित्थै सस्स निं होऐ, जठानी निं होऐ, दरानी निं होऐ, दोऐ जिच्चै, दोऐ पलचै ते उ'ऐ ठीक ऐ, कंत ते नार। क्या ऐसा होना चाहिदा जां संयुक्त परिवार जेह्ड़ा किट्ठे रौह्ने च मजा ऐ? ऐसा बिल्कुल नहीं होना चाहिदा। पूरा परिवार सीमित होना चाहिदा। कल्ले बिल्कुल नहीं रहना चाहिदा, कोई मजा नहीं होंदा कल्ले रहना। परिवार च ही अच्छा रहना होंदा। आखदे परिवार संयुक्त होऐ ते कुतै प्यौकै बी चक्कर लाना होऐ ते फिर ओह् ताले निं चाढ़ने पौंदे। ते अज्जकल शैह्रें च जे दिक्खेआ जाए, ग्रां फ्ही बी कोई झाकी मारी लैंदा। शैह्रें च अज्ज कुंडे मारियै जंदियां न प्यौकै, ते पिच्छुआं चोर बलगा दे होंदे न। हां जी। ओह् बी सोतियै लेई जंदे न। ते जे कोई घर पिच्छे होऐ ते कम से कम इन्ना सांभ ते रक्खी सकदा। एह् गल्ल बिल्कुल गलत ऐ कि कल्ले कोई सोचै कि अस कल्ले खुश रैह्ने आं, ओह् बिल्कुल निं होंदा। अपनी सासू मां अंदर होग, सौह्रा साह्ब जी अंदर होङन, बंदा जित्थै बी जाग इकदम नो टैंशन रौह्ग। अगर घर कोई निं होग, ताले मारङन ते टैंशन ही होनी कि बापस जागे ते अपना घर इ'यै बापसी चलागे, नेईं ते बंद गै रैह्ना। चलो, अज्ज परिवार भाएं अस दिक्खा करने निक्के सिकुड़दे जा करदे, इक इक दो दो नूहें दा जां पुत्तरें दा घर ऐ, पर अगर ग्रां दी जनानियां अजें बी सारियां इकजुट होइयै कोई कम्म धंधा करन, जि'यां किट्ठे अज्जकल अस दिक्खा करने मते सारे समूह बना करदे, उस समूह दे बिच सारियां जनानियां किट्ठे होइयै कोई बैंक कोला वित्तीय सहायता लेइयै कोई कम्म धंधा करन, आपूं बिच्चें उं'दा एकता बी बधदा, प्यार बी बधदा। ते ओह् खास करियै जेह्ड़ियां आखदे भई गुआंढन आई ते साढ़ी फलाने दी नूंहै गी पलाइयै गेई उठी ते जडंग भखी गेआ, ओह्दे कोला छुटकारा होई सकदा? ऐसा कोई निं होंदा ऐ, एह् खाल्ली अपना दमाग लड़ाना होंदा। अगर अपने दमाग समझदारी अपने बिच होऐ, कोई निं भगाई सकदा, कोई निं कुछ करी सकदा, ओह् अपना दमाग चलाना होंदा। पर किट्ठे अगर संयुक्त कोई कम्म कीता जा? संयुक्त कम्म किया जा ते ओह् बिल्कुल अच्छा ऐ। पैसे बी चार औंदे। पैसे बी चार औंदे, दूआ अपना दमाग ऐ जेह्ड़ा, ओह् स्हेई जगह चलदा। जी दोस्तो, गल्ल सच्ची ऐ, मते बारी अस जिक्र करने आं भई ग्रां दे बिच जिन्नियां बी जनानियां न, अस दिक्खने आं भई इं'दे कोल समां बेल्ला बी होंदा, कम्म धंधे कोला केईं बारी छुड़कदियां बी नेईं। पर अगर सारियां इकजुट होइयै, किट्ठे होइयै कोई समूह बनान, कुसै बैंक कोला वित्तीय सहायता लेइयै कोई सांझा कम्म खोह्लन, पैसे चार बी I सकदे ते आपूं बिच्चें उं'दा थवाक बी बनदा। नेईं तां बेल्ला घर तुसें पता शैतान दा घर ऐ, इक दूए दे घर जाइयै परोखां करनियां ते फ्ही इक दी नूंह् दूई सस्सू कन्नै लड़ाई ओड़नी ते दूए दी सस्स कुसै होर कन्नै। पर एह् गल्लबात दा सिलसिला सांझा होआ करदा। दोस्तो, सारें दी गल्ल दा, सारें दे मना दी गल्ल ते असें सुनी, पर नमीं पीढ़ी दी गल्ल निं असें सुनी। कुसै नमीं पीढ़ी चा बी कुसै कन्नै गल्ल कत्थ करने आं, उं'दे मना दी गल्ल बी थुआढ़े कन्नै सांझी करने आं। केह् नांऽ जी थुआढ़ा? नेहा शर्मा। नेहा जी, पढ़दियां ओ जां कोई सलाई कढ़ाई सिक्खा करदियां? पढ़नी। पढ़ा करदियां। इक गल्ल थुआढ़े कोला पुच्छना चाह्न्ने आं भई ग्राएं दी कुड़ियां खास करियै पढ़ाई दे कन्नै कन्नै अपने हत्थ बी सिद्धे करदियां हियां। पराने बेल्ले च अस सुनदे कोई रुमाल बुना दी, कोई सलाई कढ़ाई करा करदी, पर उं'दे हत्थ जेह्ड़े न ओह् बेह्ले नेईं लभदे, पढ़ना बी ते सारे कम्म धंधे बी करने। अज्ज अस दिक्खा करने आं कुड़ियां भाएं शैह्रा दियां भाएं ग्रां दियां, कम्मा गी हत्थ कोई निं लांदी। ओह् केह् वजह ऐ? फिर पढ़ना, फिर कम्म बी निं करना होंदा। फिर कम्म निं करना होंदा। ओह् पढ़ाई च केह्ड़े सफे पर लिखे दा भाई, जिसलै पढ़ना होऐ ते कम्म धंधा निं करना? फिर ध्यान पढ़ाई आह्ली साइड थोह्ड़ी रौंह्दा। फ्ही पढ़ाई पर, अगर पढ़ना होऐ ते फ्ही पढ़ाई आह्ली साइड गै ध्यान। पर थोह्ड़ा हारा ते घरा दा कम्म। कम्म ते करना गै पौंदा थोह्ड़ा बहुता, अगर ग्रां च रौह्ना होऐ, कम्म ते करने पौंदे। जे खाल्ली पढ़ाई करनी होऐ ते फुलके पकाने कुत्थों सिक्खने न? तां सस्सू ने बाद च ब्याह् जिसलै होना ते ताने बी मारने। नेईं, फुलके बनाना ते ग्रां दी कुड़ियां सारा कम्म ते करी लैंदियां। सारा करी लैंदियां। पर इक गल्ल होंदी ऐ भई, ग्रां दी कुड़ियां, जि'यां हून गल्ल चला करदी, पढ़ाई दे बिच कोई ऐसा सबक है निं जेह्ड़ा नैतिक गुण सखा भई घर कि'यां चलाना। ऐसा सबक कोई मेरे ख्याल च कताबें च निं लभदा, जेह्ड़ा बी तुस पढ़ा करदियां। ओह् जेह्ड़ियां चीजां न, ओह् कुत्थुआं सिक्खने गी मिलदियां भई बड्डें दा मान इज्जत, अगला घर जेह्ड़ा बसाना, उत्थै कि'यां बसाना ऐ, ओह् गुण कुत्थुआं लभदे न? घरा। अगर अपना घर गै जडंग भखे दा होऐ ते फिर केह्ड़े गुण लब्भने? नेईं, फिर ते जेह्ड़े घर होङन ते उ'ऐ, असें बी उ'ऐ सिक्खने फिर। उ'ऐ चीज, ते फिर अग्गें बी जडंग भखी पौंदा। आहो, नेईं, लेकिन ओह् अपने घरै पर डिपैंड होंदा ना कि घर आह्ले कि'यां करदे। अपने घरा दा कनेहा चला करदा, ओह्दे स्हाबै कन्नै। इक गल्ल, जि'यां हून लोह्ड़ी आह्ला म्हीना, ग्राएं च अस दिक्खने आं भई कुड़ियां जागत जेह्ड़े न, लोह्ड़ी आह्ले म्हीनै हिरन बक्ख चढ़दा, कुड़ियां बक्ख लोह्ड़ी मंगदियां। क्या थुआढ़े ग्रां दे बिच एह् अजें है प्रथा ऐ कि जां एह् बी शैह्रूकरण होई गेदा इत्थै बी? हां, है। मंगदे ओ कदें लोह्ड़ी? अस निं मंगने, लेकिन निक्की कुड़ियां मंगदियां। आपूं शर्म औंदी ऐ? नेईं, अस निं, निक्की कुड़ियां मंगदियां वैसे अजकल। अगर लोह्ड़ी मंगनी होऐ ते केह् ओह्दे च मंगते खुआन होंदा जां अपने ध्यार दा जेह्ड़ा? नेईं, ध्यार दा होंदा, मंगते थोह्ड़ी खुआन होंदा। ध्यार दी कोई प्रथा होंदी जेह्ड़ी, उ'ऐ चलांदे। पर अगर इस बारी लोह्ड़ी मंगी आ ते ओह् चंगा निं लग्गग? नेईं, ठीक लग्गग। खेढनी चाहिदी। उ'आं आखदे मुंगफली, रेवड़ियां ते चिड़वे बी थ्होंदे न, खाने गी सोआदले बी होंदे न। जी दोस्तो, अज्ज अस दिक्खा करने आं भई जि'यां असें शिक्षा दा ज्ञान होआ करदा, मती उच्च शिक्षा पर अस जा करने, पर साढ़े जेह्ड़े नैतिक गुण न, उं'दे कोला अस दूर होआ करने। रीति रिवाज, ओह् तीज ध्यार अस भुलदे जा करने। जि'यां गल्ल चर्चा होआ करदी भई लोह्ड़ी दा ध्यार, लोह्ड़ी दे ध्यार दे बिच अज्ज कुछ गिने चुने ग्राएं दे बिच गै हिरन चढ़दे, गिने चुने ग्राएं दे बिच गै कुड़ियां जेह्ड़ी लोह्ड़ी मंगदियां न, पर मते सारे लोक अज्ज ओह् भुलदे जा करदे। पर धन्न जिगरा उ'नें ग्राएं दा जि'नें ग्राएं च अज्ज बी अपनी संस्कृति, अपना तीज ध्यार सांभे दे न।